सुंदर लय बाजल हो कि लागे सोइए के बेलल रोटी खइलू ए जान ए जान जान वाह मामा हम तो जानत नहीं कि तहार उम्र बीत गइल बा तू कोनो गाना बजेबा फिल्मी कि बड़े दिनों के बाद सजने आए दिन मिलन की रात कितना अच्छा लागी तो तू खाली बेलले के फेरा में रहत रह मामी से कहे के पड़ी मामी बेल बेल खियावत तनी आई उड़ियानपुर के पावन पवित्र धरती पर आज बबुआ के जन्मदिन में हमनी के उपस्थित बानी जा हम और जेकरा के रउआ सुबह प्यार दुलार आशीर्वाद यूट्यूब के माध्यम से देले बनी सलोनी पांडे जी के भी आगमन भइल बा तो हम ज्यादा समय ना ले एगो माई के वंदना से सेवा रही और बाद से सलोनी पांडे जी से आग्रह रही कि रउआ मंच पर पहुंचे जवन कार्यक्रम रउआ सबे खोजतनी उहे होई जावना खातिर रउआ जानल जाइले उहे कार्यक्रम से सेवा रही T20 के मुकाबला रही ऐसे हम कुछ कहब ना अभी ना 10 कहो ए बबुआ हां बबुआ हमनी के घरे कोनो भी शुभ कार्य होला तो सबसे पहले पूजा गणेश भगवान के होला लेकिन भक्त माई के दरबार में गइल बड़े आई देखी बीजे भैया सालनी फिल्म सुलेमपुर दीपक ऑफिशियल भटनी और मैरवा से रितेश भैया के भी कैमरा आइल बा तो सबके दिल से धन्यवाद और जो भी कैमरा बाटे एक बार आके हमके नाम बता देम रउआ सब और आई हमनी के जेकरा सौजन्य से जो उपस्थित बानी जा संतोष चकुदार साहेब जी वहां के जोड़ा तो वहाँ के चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद के दरकार रही और वहाँ के तरफ से 501 रुपए का पुरस्कार आइल बा तो भगवान से प्रार्थना रही कि दिन दुगुना रात चौगुना होखो काओ सो कौन तार खाली तबले बनी रात भरी बनाई भक्त माई से कहते रहे माँ कि सूर्यबाना साजबा हमनी के बीच में पूर्व मुखिया हरेंद्र सिंह जी भी बैठ के कार्यक्रम देखा तनी तो चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद के दरकार रही कम से कम हमरा लागेला कि यहाँ लोग के नजर में हम तनी अच्छा गावत तनी कि यहाँ सब बैठ के छोट लड़का के कार्यक्रम देखे नहीं एकरा से बड़का खुशी के बात और कुछ नहीं के और अकोली के पेक्स अध्यक्ष सुदामा सिंह जी भी तो चरण में कोटि कोटि नमन आशीर्वाद के दरकार रही कैसे कहे के बा कि सूर्यबाना साजबा नगला में आवाज बा फिर भी ये मैया हमारा तोहरी पर नाज बा लइका माई से कहत रे हे माँ आव लइका के लाज बचाओ लइका कहत रे का किया वो नहीं माई माई हो किया वो न हो मैया वो न कि लही का बोला बहुत आज ए मैया वो न आई हमने के बीच में बड़ भैया राजू भैया के कभी भी सपोर्ट मिलत रहेला तो दिल से आभार रहब आर्गन पे सागर भैया बानी बेंजू पे मनोज मामा तबला पे शोकन बाबू साहिल भैया नाल पे बैठ पे मिसिर जी और ऑलराउंडर कहल जी अंकित भैया भी बानी यहाँ के सब काम करत रहे तो कैसे कहे के बाबा बुआ वाह आवा मिजाज बजा के कैसे कि आवा ना ए माई आवा ना ए माई आवा ना लइका बोला वो हतावे आज माई लइका बोला वो हतावे आज माई आवना आवना ए माई
लड़का बोला वह तबे आज माई लड़का बोला वह तबे आज माई आवाना चल चला बाबा बन रहा वही टोलिया के बाघा कहा दुनिया में ओहो टोली चढ़ी चला लड़का बोला वह तबे आज माई आवाना लइका माई से कहत रे हे माँ माई हो हमरा कुछ आवेला ना ना। तहार आशीर्वाद बतावत नहीं या कुछ बजावत नहीं हाँ हाँ कैसे कैसे हे बबुआ कि हंस के सवार मैया बीड़ा के बजावेलू मुड़की लेके कैसे कि हंस के सवार मैया बीड़ा के बजावेलू गुडुआ बोलावे माई काहे नहीं आवेलू गुडुआ बोलावे माई काहे नहीं आवेलू लड़का बोला बहुत तबे आज माई आवाना वाह लड़का बोला बहुत तबे आज माई आवाना लड़का बोला बहुत तबे आज माई आवाना लड़का बोला बहुत तबे आज माई आवाना प्रेम से बोली सच्चे दरबार की बोल शेरा वाली मैया की जय।